नौशेरा फिरोज ॻोठ खोड़ो शरीफ में पीउ हथां धी रोज़ीना क़तल। नौशेरा फिरोज ज़िले जे ॻोठ खोड़ो शरीफ में ग़ैरत जे नाले ते अफ़सोसनाक वाक़ियो पेश आयो, जिते सुखे कलहोड़ो नाले शख़्स पंहिंजे भाउ सां गॾिजी पंहिंजी धी रोज़ीना खे कुहाड़ी हणी क़तल करे छॾियो। मक़तूला रोज़ीना पंहिंजे मुड़िस सां गॾु माइटनि ॾांहुं घुमण वई हुई, जंहिं ते संदसि वालिद खे एतिराज़ हो। पुलिस मूजिब मक़तूला जो वालिद इन ॻाल्हि ते नाराज़ हो त धीउ बिना इजाज़त जे माइटनि ॾांहुं वई वापसि अचण ते सुखे कलहोड़े पंहिंजे भाउ सां गॾिजी धीउ ते कुहाड़नि सां हमलो कयो, जंहिं नतीजे में रोज़ीना मौके ते ई फोत थी वई। पुलिस जो चवणु आहे त जवाबदार फरार थी विया आहिनि, जिन जी ॻोल्हा लाइ छापा हया पिया वञनि। लाश खे पोस्टमार्टम लाइ अस्पताल मुंतक़िल कयो वियो आहे ऐं केस दाख़िल कयो वियो आहे। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स जे लाइ असांजे चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं हा, बेल आइकन खे प्रेस करणु न विसारिजो त जीअं असांजी हर नई अचण वारी वीडियो तव्हां ताईं पहुची